भाई कल हम बतैले रही वीडियो डालले रही जंतर मंतर के, ठीक बा। तो एक जना भाई पूछे कहाँ से बा, कहाँ से नहीं के पूछला के जरूरी जेवन भी बात बावे वीडियो तो हम लोग बनावे लोग बलिया जिला वाला भाई पूरा हिंदुस्तान के कहतनी कि पूरा जंतर मंतर के लेके सब जना वीडियो उठाव लो। खाली क्रिएटर खाली गाड़ी डोलैले से ना हो, तनी देशों खातिर लड़लो, ठीक बा। देश खातिर लड़े खातिर इंसानियत चाहिए। इंसानियत बा तारा अगर अंदर तो पूरा एकदम जंतर मंतर के आवाज़ उठैले के काम बा। 4 दिन से 5 दिन चली, चाहे 25 तारीख के चंद्रशेखर भाई भी कहले बड़न कि फिर से आंदोलन होई, ठीक बा। तो हम लोग वीडियो के पहुँचावलो एकदम भाई, शेयर करलो सबको। जंतर मंतर पर 25 तारीख के एकदम डायरेक्ट पहुँच जाए के बा। अपना आवाज़ के सबको उठावे के बा इंसानियत के नामे।